नमस्ते। कैसे हैं आप लोग? उम्मीद करती हूँ आप लोग अच्छे होंगे। और फिर आज रउआ सभी के सामने एक शादी के गीत बेटी के लेके आइल बनी। तो उम्मीद करो तनी कि गीत पसंद आई। गीत पसंद आई तो लाइक करम जा, शेयर करम जा, हमारे चैनल के सब्सक्राइब करम जा। तो चलिए जा गीत शुरू करो तनी। खेला त मेरा ली बेटी पापा के बागे हो या माया गरो धनवा करस हो या माया गरो धनवा करस हो। खेला त मेरा ली बेटी चाचा के बागे हो चाची आगे रो धनवा करस हो चाची आगे रो धनवा करस हो। एको न रहनिया मासी खवले रहू हो कैसे राम ससुर के घरवा हो कैसे राम सासू के घरवा हो। एको न रहनिया चाची सिखवले रहू हो कैसे राम ससुर के घरवा हो कैसे राम सासू के घरवा हो। सासू जे गरिया दिए आमा भैया कटनी हो हमरा बूते सहलो न जला हो हमरा बूते सहलो न जला हो। सासू के गरिया बेटी उतारल होला हो एको नाही जा बाबा दिह हो एको नाही जा बाबा दिह हो। खेलत में रहली बेटी भैया के बागे हो भाभी आगे रो धनवा करस हो भाभी आगे रो धनवा करस हो। एको नया किलिया भाभी सिखवले रहू हो कैसे राम गोतिन के घरवा हो कैसे राम गोतिन के घरवा हो। गोतिनी जया हो भाभी में हनवा मरिहे हो हमरा बूते सहलो ना जला हो हमरा बूते सहलो ना जला हो। गोतिनी के मेहनवा ननद उतारले हवे हो एको गोतिनी के मेहनवा ननद पैचवा होला हो पैचा उनु कर फेरी दिया हो पैचा उनु कर फेरी दिया हो। खेलत मेरा ली बेटी जीजा के बागे हो दीदी आगे रो धनवा करस हो दीदी आगे रो धनवा करस हो। एको न रहनिया दीदी सिखवले रहू हो कैसे राम गोतिन आता में रहली बेटी जी जाके बागे हो दीदी आगे रो धनवा करस हो दीदी आगे रो धनवा करस हो। एको नायकिलिया दीदी सी
ले रहू हो कैसे राम ननद के घरवा हो कैसे राम ननद के घरवा हो ननद तया हो दीदी झगड़वा करिए हो हमरा बूते सहलो ना जाला हो हमरा बूते सहलो ना जाला हो ननदो के झगड़वा ननदो तया हो बहिनी सासुरवा जइए हो एको नाही जा बाबा दिया हो एको नाही जा बाबा दिया हो दुई चार दिनवा ननद सतवा रहिए हो फिरू ननद सासुरवा जाइए हो फिरू ननद सासुरवा जाइए हो ननद के जन जा बाबा दिया हो ननद के जन जा बाबा दिया हो। नमस्ते फ्रेंड्स, चल